ख्वपय् 1.25 लाख चैत्य दय्केगु धार्मिक पर्व गुंलाथल तःजिक हःगु दु। परापूर्व कालनिसें ख्वपय् मानन्धर समुदायं गुंलाथ्व पारुनिसें यंलाथ्व पारु लच्छि तक थीथी धार्मिक ज्याझ्वः यानाः गुंलाथल हना वइच्वंगु खः। गुंला पर्वया थीथी धार्मिक ज्याखँया व्यवस्थापन ख्वपय् गुंला न्यंकथलं व्यवस्थापन समितिं याना वइच्वंगु दु। समितिया अध्यक्ष विष्णु बहादुर मानन्धरं 1.25 लाख चैत्य दय्केगु गुंलाथलंखय् लच्छि तक थीथी चैत्य, विहार नापं बौद्ध व हिन्दू धार्मिक तीर्थस्थलया परिक्रमा यानाः धलं दंगु छेँ विसर्जन याइगु चलन दुगु धयादिल। ख्वपय् दुगु मानन्धर समुदायया छेँखा पत्रिकां 2 द्वः तका म्हयाः थुगुसिया गुंलाथलंया लागि आर्थिक व्यवस्थापन जूगु मानन्धरया धापू दु। गुंला ज्वःछि न्हियान्हिथं 9 बाजं थानाः चैत्यय् देगः चाःहिलेगु परम्परा दुसा निकू बाजं, धाः बाजं, बाँसुरी बाजं, धिमे बाजं, पुस्या बाजं, चःति, न्याकुल बाजं थानाः चाःहिलेगु खः। थ्व गुंलाथलंया मेन उद्देश्य धायेगु हे सकल प्राणीत जगत संसार उद्धार जुये माः धकाः धाये झीसं कामना यानाः थ्व लखन चैत्य प्रतिष्ठा यानाः थ्व गुंलाथलं दय्केगु खः। थ्व गुंलाथलं दय्केत यक्व आर्थिक व्ययभार नं जिमिसं बेहोरे याये मालीगु जूगुलिं थ्व प्रत्येक साल जिमिसं गुंलाथलं दय्केगु सम्भव मरु। अले थ्व गुंलाथलं 5 वर्ष, 6 वर्षया छकः जक दय्केगु जुइगु, अथवा यक्व जनशक्ति, म्यानपावर, जनशक्ति नं यक्व माःगु जूगुलिं थुकित चाहिँ आर्थिक व जनशक्ति, श्रम व उतिकं हे आवश्यक जूगुलिं थ्व प्रत्येक साल मदइगु, दय्के मफइगु। अले थ्व गुंलाथलंया मेन झीसं थ्व धलंया परिपूर्ति थ्व लखन चैत्य गु निर्माण यायेगु खः। लच्छि तक सहभागी जुइपिं व्रतालुतय्सं चिमनसय् छछाः जक नयाः सुथय् बहनी पुजा अर्चना याइगु प्रचलन दुसा धलं क्वचाय्केगु झ्वलय् दय्कूगु चैत्य तीर्थस्थलय् यंकाः विसर्जन याइगु परम्परा दु। 16,000 सं कुतिकुतिया छाय् हो? गुरु बुद्ध, गुरु धर्म, गुरु संघम। आकाशय् न्ह्याः पुजा याये। सकल देवता